रहमतुल्लाहि व बरकातहू। अब्दुर्रज़ाक मोटर वर्कशाप कसवाल एंड ऑटो पार्ट्स। गड्डी आई सदूकी महरान। भाई जान कहता है कह रहे हैं कि ना भी रास्ते च तुरी आँदी ना अचानक ही आवाज़ आने लग पई इंजन के विचों अजीब जी किस्म की तुहानूं सुनाउंदी। भाई जान बात सलम मारो आ सुनियो भाई आ देखो भाई जान थोड़ी देर बंद कर दो आ देख सकते हो जी। भाई जान का कहना वा कि रास्ते तुरी आँदी ना अचानक ही आवाज़ आने लग पई। असीं जो तसल्ली नाल चैक किया मुकम्मल हर चीज़ चैक की सानूं इहदा पता लगा कि इहदी क्रैंक बहुत ज़्यादा आवाज़ कर रही है। भाई जान उन्होंने तकरीबन कोई 1 मंथ पहले ही इंजन करवाया वा तो इंजन करवाने तो फौरन बाद तकरीबन इहदी क्रैंक की आवाज़ आने लग पई है। तो तुसीं देख सकते हो इहदा हुण कढ़दे इंजन बाहर तो यदि क्रैंक वगैरह टर्न वगैरह करावांगे तो सारा तरीकाकार मुकम्मल सारा प्रोसैस वीडियो में दसांगे मुकम्मल सी वीडियो के नाल रही हो तुहानूं सारी इन्फॉर्मेशन इस वीडियो के दिंदे हैं भाई जान। लो प्यारे भाई जान तुसीं देख सकते हो अलहमदुलिल्लाह असीं तो लगे हुण काम शुरू करन। इहदा हुण इंजन कढ़दे हैं बाहर थल्लों सारा पूरा इंजन बाहर कढ़ के ना जी चैम्बर वगैरह थल्लों खोल के तो फिर तुहानूं दसांगे इहदे विच किहड़ी चीज़ दा फॉल्ट है क्यों क्रैंक आवाज़ करन लग पई अचानक। तुहानूं सारा तरीकाकार मुकम्मल वीडियो भाई दसदे हैं मुकम्मल वीडियो के नाल रहियो भाई जान। इहदा हुण लगे असीं इंजन बाहर कढ़न मुकम्मल वीडियो के नाल रहो भाई जान। ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਮੁੰਡਾ ਜੀ ਭੇਜ ਸਕਦੇ नहीं भाजी काम नाल जाना वा सामान लैके देना वा रेडी से ला ओ आपने को देखा ना सही बात है मैं जो कभी काम करके कभी ना हमारी मैंने काम ना oh tadi le pas ini boleh kalau lihat sih tapi apa nih ya saya dengan tadi ada saya ada bicara jalan kalau lalu kantor kita lagi nanti jadi jadi mana jadi lagi पंद्रह मिनट में आ गया वो कर रहा यार हां बीच ऐसा वो बोल के चलो चल दे ये कितना देखिए ओए सारा नंबर चाबी चल रहा है आगे ही बस आगे ये कैसा रिश्ता है ये कैसा लीवर खोल दिया चलिए लीवर खोले खोल दिया लीवर खोल गया बाइक क्या लगा खोल क्या
एक मिनट ayo bro, itu ya Son. तकरीबन सारे काबले वगैरह सब कुछ फिटिशन वगैरह गोडे वगैरह सब कुछ करन तो बाद ये हुण वारी आ गई इंजन बाहर चुकन दी। ये लगे हुण इंजन बाहर कढ़न, इंजन बाहर कढ़ के फिर तुहानूं दिखावांगे थोड़ा चैंबर खोल के क्रैंक असीं कल्ली सिर्फ इहदी क्रैंक खोलनी थल्लों तुहानूं इहदी कल्ली क्रैंक खोल के तुहानूं क्रैंक सूरत हाल दिखावांगे, तुहानूं दिखावांगे पीसां दी की सूरत हाल आ। मुकम्मल वीडियो दे नाल रहियो, इंतज़ार करियो, तुहानूं सारी इन्फॉर्मेशन दी जाएगी आज वीडियो दे विच। लो प्यारे भाई तुसीं देख सकते हो लो प्यारे भाई जान अलहमदुलिल्लाह असीं इंजन बाहर कढ़ लिया हैं, इंजन बाहर कढ़ लिया। हुण चलो खोलांगे चैंबर खोल के तुहानूं दिखावांगे इहदी क्रैंक की सूरत हाल, क्रैंक ने क्यों आवाज़ दी, की होया, तुहानूं मुकम्मल हर चीज़ दसदे हैं वीडियो दे विच। मुकम्मल वीडियो दे नाल रहियो। अंदर देखो सूरत हाल जी सब कुछ क्लीयर, मुड़ के वायरिंग वगैरह सब कुछ क्लीयर होके करते हैं। हुण इंजन एक बार सीधा वगैरह करते हैं, फिर तो बाकी सारी तुहानूं सूरत हाल दसदे हैं। लो प्यारे भाई जान सब तो पहला इहदी खोलदे हैं टाइमिंग, इधरों टाइमिंग वगैरह सारी खोलते हैं, इधरों गेयर थले लाउंदे हैं, इनू घुमा के इहदा खोलते पे हैं। इधर अपने शज़ेब भाई लगे आ टाइमिंग खोलन। आ जाओ मुकम्मल वीडियो के नाल सारी इन्फॉर्मेशन वास्ते तैयार हो जाओ भाई जान। अज स्टार्ट Ini kalau emang minumnya ya, ini kalau apa gitu kan? Terus ya. Kapi kita sang, tengah lihat. Ada bal, jangan diikuti, udah lah, lagi apa? Dua ini yang bisa apa? Kenyota. Dia betul biasa. Lah, aja terus lagi ditaruh. Itu tadi. Dia begini biasa ya.
नहीं होगी सर नाचे नाचे नहीं अगला स्मॉल स्मॉल कर स्मॉल ला सही है जब लगता है पेट मारता खोल के तो लग नहीं है ये पानी क्या दो ना लगेगा चलो पीछे थोड़ा पानी क्या दो 4 मिनट पीछे चला ठीक है ना पड़े छोटी हो गई मैं बात करना तो पहले मरवा खोला एक मिनट बहुत सही है ਕਿ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਦਿਖਾਇਆ ਸੀ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਾ ਤਰੀਕਾ ਕਰ ਦੱਸਾਂਗੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਮੁਕੰਮਲ ਖੋਲ੍ਹਦਾ ਇੰਜਨ ਵੀ ਦੇਖਿਆ ਵਾ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਸਭ ਕੁਝ ਖੋਲ੍ਹਿਆ ਆ ਦੇਖੋ ਪਿਆਰੇ ਭਾਈ ਆ ਚੀਜ਼ ਇਹਦੀ ਕਰੈਂਕ ਮੇਰਾ ਬਾਈ ਸਾਰੀ ਤੜਗੀ ਹੋਈ ਆ ਅਸੀਂ ਇੰਜਨ ਘਮਾਉਂਦੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ ਵੇਖੋ ਜੀ ਇਹਦੀ ਕਰੈਂਕ ਦੀ ਸੂਰਤ ਹਾਲ ਕਰੈਂਕ ਟੁੱਟ ਗਈ ਜੀ ਇਹਦੀ ਹਾਂ ਦਿਖਾਓ ਬਾਈ ਆ ਭਾਈ ਦੇਖੋ ਇਹ ਪਿਆਰੇ ਭਾਈ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮਾਜ਼ਰਤ ਦਿਲੋਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕੈਮਰਾ ਦਾ ਰਿਜ਼ਲਟ ਨਹੀਂ ਨਾਲ ਕਲੀਅਰ ਆ ਰਿਹਾ ਲੇਕਿਨ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਰੈਂਕ ਦੀ ਸੂਰਤ ਹਾਲ ਦੀ ਕਰੈਂਕ ਚੈੱਕ ਕਰਾਉਂਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰੈਂਕ ਕੱਢ ਕੇ ਬਾਹਰ ਚੈੱਕ ਕਰਾਉਂਦੇ ਆ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਇਆ ਜੀ ਕਰੈਂਕ ਟੁੱਟ ਗਈ ਹੋਈ ਆ ਮੁਕੰਮਲ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਰਹੋ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਦਿੱਤੀ ਜਾਏਗੀ ਅੱਜ ਕਰੈਂਕ ਟੁੱਟ ਗਈ ਇਹਦੀ मैं परेशान पता नहीं कचरा भी मिल गया मोबाइल खोल दिया सही ये तो नहीं बना थोड़ा लगे दिखना करंट दबाओ गुड़ी लगा गुड़ी फट ला ये देखो भाई जान देख सकते हो तुसी थोड़ा उंगल मारो भाई इधरले पासे जाओ भाई इधरले पासे जाओ लाल आ चेक करो भाई जान थोड़ा जूम करो लागे लागे आओ आ देख सकते हो प्यारे भाई क्रैंक की सूरत तो बाकी तुहानू क्रैंक बाहर कढ़ के फिर दिखावांगे तुहानू सामने क्रैंक आ जाएगी इंशाल्लाह फिर तुहानू दिखावांगे ini malah bakal lagi na लो मेरे प्यारे भाई जान तुम देख सकते हो यदि क्रैंक की सूरत हाल टुट्टी क्रैंक में जान खड़ियो यदि क्रैंक की सूरत हाल आ
ਬਾਕੀ ਪਿਆਰੇ ਭਾਈਆਂ ਤੁਸੀਂ ਸਾਡੀ ਹੁਣ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਰਹੀਓ। ਕਰੈਂਕ ਨਵੀਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਕਰੈਂਕ ਨਵੀਂ ਲੈ ਕੇ ਆਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਦੇ ਪੀਸ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਝ ਨਵਾਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, ਆਇਲ ਪੰਪ ਸਭ ਕੁਝ ਚੀਜ਼ਾਂ ਜੋ ਸਮਾਨ ਵਗੈਰਾ ਨਵਾਂ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਉਹ ਨਵੇਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਫਿਰ ਜੋ ਸਮਾਨ ਨਵਾਂ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਰਿਪਲੇਸ ਕਰਾਂਗੇ। ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਕੰਮਲ ਤਰੀਕਾਕਾਰ ਮੁਕੰਮਲ ਪ੍ਰੋਸੈਸ ਸਭ ਕੁਝ ਦੱਸਾਂਗੇ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ। ਮੁਕੰਮਲ ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿਣਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਐਂਡ ਤੱਕ ਮੁਕੰਮਲ ਸਾਰੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਦਿੱਤੀ ਜਾਏਗੀ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਕਰੈਂਕ ਨਵੀਂ ਰਿਪਲੇਸ ਕਰਕੇ ਮੁਕੰਮਲ ਪੂਰਾ ਇੰਜਨ ਉਵੇਂ ਬਣ ਕੇ ਇੰਜਨ ਗੱਡੀ ਵਿੱਚ ਰੱਖ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਸਲਫ ਮਾਰ ਕੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਗੱਡੀ ਮੁਕੰਮਲ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਜੀ। ਮੇਰੇ ਭਾਈਆਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਆਪਣੀ ਕਰੈਂਕ ਟੁੱਟੀ ਸੀ ਤੇ ਕਰੈਂਕ ਆਪਣੀ ਆ ਗਈ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਨਵੀਂ, ਬਿਲਕੁਲ ਨਵੀਂ ਬਲੈਤੀ ਜੈਨੂਅਨ ਕਰੈਂਕ ਆ ਗਈ ਆਪਣੀ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਭਰਾਓ। ਤੇ ਕਰੈਂਕ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਰਿਪਲੇਸ, ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਕੰਮਲ ਤਰੀਕਾਕਾਰ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ। ਮੁਕੰਮਲ ਪੂਰਾ ਇੰਜਨ ਬੰਨ੍ਹਦੇ ਹਾਂ, ਇੰਜਨ ਬਣ ਕੇ ਫਿਰ ਇੰਜਨ ਵਿੱਚ ਰੱਖਾਂਗੇ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਫ ਮਾਰ ਕੇ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਰਹੋ, ਮੁਕੰਮਲ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ। ਕਰੈਂਕ ਦੇ ਸਾਈਜ਼ ਦੇ ਆਪਣੇ ਮੇਨ ਬਿਗਨਰ ਵੀ ਆ ਗਏ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਜੀ। ਪੁਰਾਣੇ ਬਿਗਨਰ ਆਪਾਂ ਕੱਢ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਨਵੇਂ ਫਿੱਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਇੱਧਰ ਆਪਣੀ ਕਰੈਂਕ ਦੀ ਸਫਾਈ ਚੱਲਦੀ ਪਈ ਹੈ। ਇੱਧਰ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਮੇਨ ਬਿਗਨਰ ਨਵੇਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਅਸੀਂ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੀਸ ਇੱਥੇ ਲਗਾਵਾਂਗੇ ਜੀ। ਫਿਟਿੰਗ ਦਾ ਟਾਈਮ ਆ ਗਿਆ ਆਪਣਾ ਜੀ, ਕਰਾਂਗੇ ਕੰਬਾਈਨ ਫਿੱਟ। ਗਾੜੀ ਅੰਦਰ ਸਲਿੱਪ ਸੀ। नंबर की नाला में टोपी इन्होंने टोपियां ला मोबाइल एकदम काम के साफ होना चाहिए थोड़ा, ठीक है ना। दिल तक तेरे मुंह क्या मैं मारा ठीक है बच्चा देखना जाओ तो मोबाइल साफ हैं आप कब भाई ये इतिहास भी ठीक कीता होया किने तू सब बदलती कुछ भी नहीं किया, गैस कर पाया सीगा दिल्ली चलाਉਂਦਾ ਜੇ ਤਾਂ ਮੇਰਾ ਪਤਾ ਲੈ ਜਾਂਦਾ ਕਿ ਨਾ ਸਾਜੀ ਲੈ ਆ ਲੈ ਆ ਗੱਲ ਕਿੰਨੀ ਵੀ ਤੇਰੀ बात सुनना कौन पड़ा होगा और मैंने बोला माशा ठीक बोल दिया मतलब मैंने कहना मैं दवाई मिलेगा 12 नंबर यार तो क्या है बाहर मतलब आ गया था आज हां हां काशी आया था आज आप आने हैं सारे हां जी 500 रुपया मजदूरी हां जी भाभी भी दी ना जी वो क्यों इंडिया पे डालना देखा कहना कि वो बेन भी करना ना काफी गाने तो चिपका देना मैं बाकी कितने गए ध्यान से क्या देख लेगा कितने लग रहा है हां जी हां जी शाह कमजोर है यार तेरा इन्ना नहीं कहिए ना भी बहुत बिल्कुल ही फाड़ेगा वो नहीं खाएगा लेकिन कमजोर है हर तरह होने तो तेरे पता भी खर्च रहे या नहीं खर्च रहे देखना पता नहीं तेरे बदला भी कमेंट मार का दिखा ले बीच वाले पंप दिखा चलो आया दीना निकी बी कार खुलिया किने से खोल के कोई आई तेरे में खाड़े की कुटी करा अरे बा तेरे में चिरन कावे नहीं आगे ये अप्लाई और हां सारी गली बड़ी और बाकी चिरन को ਸਕਦੇ ਹੋ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਜੀ ਦਾ ਆਪਾਂ ਜੀ ਚੈਂਬਰ ਕਰੈਂਕ ਆਇਲ ਪੰਪ ਮੇਨ ਸੀਲ ਸਭ ਕੁਝ ਲਗਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਲਾ ਰਹੇ ਹਾਂ ਜੀ ਫਲਾਈ ਵੀਲ।
ਫਲਾਈ ਵੀਲ ਦੇ ਕਾਬਲ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਟਾਈਟ ਕਰਾਂਗੇ। ਕਾਬਲ ਟਾਈਟ ਕਰਕੇ ਇਹਦਾ ਕਲਚ ਪਲੇਟ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਪਲੇਟ ਲਾ ਗੇਅਰ ਚੜਾਵਾਂਗੇ, ਪਰਲੇ ਪਾਸੇ ਟਾਈਮਿੰਗ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਛ ਲਗਾਵਾਂਗੇ। ਫਿਰ ਆਪਣਾ ਹੋ ਜਾਊਗਾ ਇੰਜਨ ਪੂਰਾ ਮੁਕੰਮਲ। ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਦੀ ਟਾਈਮਿੰਗ ਵੀ ਦੱਸਾਂਗੇ, ਟਾਈਮਿੰਗ ਕਿੱਥੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਇਹਦੀ। ਫਿਰ ਇੰਜਨ ਵਿੱਚ ਰੱਖਾਂਗੇ, ਬਾਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਤਰੀਕਾ ਕਰ ਸਾਰਾ ਦੱਸਾਂਗੇ ਸੈਲਫ ਮਾਰ ਕੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕਹਿਣਾ ਭਾਈ ਪੋਲੇ ਦਾ ਪਤਾ ਕੋਈ ਰੋਣਾ ਲਾਲੇ ਬਹੁਤ ਹੋ ਉਹਨੂੰ ਕੀ ਆ ਭਜਾ ਭਜਾ ਆ ਉਹਨੂੰ ਰਹਿਣ ਦਿੱਤਾ ਉਹ ਆ ਗਿਆ ਚੱਲ ਫਟੋ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਨੰਬਰ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਬਾਹਰ ਇਹ ਵੀ ਆਦਾ ਹਾਂ ਕਿੱਥੇ ਗਏ ਉਹ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਉਹਨਾਂ ਨੇ 200 ਰੁਪਏ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬੋਲ ਲੋ ਪਿਆਰੇ ਭਾਈਜਾਨ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਕਿ ਇੱਧਰੋਂ ਆਪਾਂ ਜੀ ਕਲਚ ਪਲੇਟ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਵਗੈਰਾ ਲਾ ਦਿੱਤੀ। ਇੱਥੇ ਸਿਰਫ ਆਪਾਂ ਇਕੱਲਾ ਗੇਅਰ ਚੜਾਉਣਾ ਵਾ ਹੁਣ, ਤੇ ਬਾਕੀ ਇੱਧਰ ਆ ਜਾਵੇ ਤੇ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਟਾਈਮਿੰਗ ਬੈਲਟ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਝ ਚੜਾ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਵਾ, ਜਨਰੇਟਰ ਵਗੈਰਾ ਵੀ ਸਭ ਕੁਝ ਲਗਾ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਵਾ। ਹੁਣ ਦੀ ਟਾਈਮਿੰਗ ਦੱਸਦੇ ਆ। ਆ ਡੋਟ ਚੈੱਕ ਕਰੋ ਬਾਈ, ਆ ਡੋਟ ਐਸ ਚੀਜ਼ ਸਿੱਧਾ ਕਰ ਦੇਣਾ, ਕਰੈਂਕਲੀ ਪਲੇਟ ਟਾਈਮਿੰਗ ਟੀਮ ਨੂੰ ਟਾਈਮਿੰਗ 'ਤੇ ਆ ਜਾਓ ਜੀ। ਆ ਟੱਕ ਆ ਚੀਜ਼ ਦਾ ਸਿੱਧਾ ਜੀ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਬਾਈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਹੜਾ 88 ਆ ਹਮੇਸ਼ਾ ਥੱਲੇ ਹੁੰਦਾ ਜੀ। ਬਾਕੀ ਤਾਂ ਹੁਣ ਟਾਈਮਿੰਗ ਪਲੇਟ ਤੇ ਕਵਰ ਵਗੈਰਾ ਲਗਾਉਂਦੇ ਆ ਉਤਲਾ ਤੇ ਮੁਕੰਮਲ ਕਰਦੇ ਆ ਇਹਨੂੰ, ਮੁਕੰਮਲ ਕਰਕੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ। ਬਾਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦੇਖਣ ਜਾ ਇਹਨੂੰ ਕਿਤਾਬ ਪਾਕ ਦੀ ਕਿਸਮ ਬਸ ਉਹਨੂੰ ਕਦਾ ਪਤਾ ਕੋ ਕਮਾਵਾਂਗੇ ਫੇਰ ਹੀ ਆ। ਪਿਆਰੇ ਭਾਈਆਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਤੁਹਾਨੂੰ ਟਾਈਮਿੰਗ ਵੀ ਦੱਸਤੀ ਹੈ ਸਾਰੀ ਦੀ, ਟਾਈਮਿੰਗ ਕਿੱਥੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਇੱਧਰ ਵੀ ਆਪਾਂ ਸਾਰਾ ਇਹਨੂੰ ਮੁਕੰਮਲ ਕਰਤਾ ਵਾ ਜੀ। ਤੇ ਹੁਣ ਪਰਲੇ ਪਾਸੇ ਆਪਾਂ ਜਾਂਦੇ ਆ, 2 ਕਾਬਲੇ ਰਹਿੰਦੇ ਲਾਉਣੇ ਲਈ ਵੀ ਨਾ, ਇਹ ਲਾਉਂਦੇ ਆ ਜੀ। ਤੇ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਅਗਰ ਆਪਾਂ ਆ ਜਾਈਏ, ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਆਪਣਾ ਤਕਰੀਬਨ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਾਰਾ ਕੰਮ ਤਕਰੀਬਨ ਹੋਇਆ ਵਾ। ਤੇ ਇੱਧਰ ਚੜਾਵਾਂਗੇ ਗੇਅਰ, ਹੁਣ ਗੇਅਰ ਚੜਾ ਕੇ ਆਪਣਾ ਇੱਕ ਵਾਰੀ ਇੰਜਨ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਬਿਲਕੁਲ ਸਾਰਾ ਮੁਕੰਮਲ ਹੋ ਜਾਏਗਾ ਜੀ। बहुत सकी थी कचरारी कला तो कचरारी बैठा होना अभी तो फिर कागज आगे तैयार करके पाया ये वैसे कोई तो जानता होगा वो छोटा यार रखी है। ਲੋ ਪਿਆਰੇ ਭਾਈਜਾਨ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਆਪਾਂ ਇੰਜਨ ਬਿਲਕੁਲ ਸਾਰਾ ਹਰ ਪਾਸਿਓਂ ਗੇਅਰ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਝ ਮੁਕੰਮਲ ਕਰਤਾ, ਸਲਫ ਵਗੈਰਾ ਲਗਾ ਕੇ। ਹੁਣ ਆਪਣੀ ਵਾਰੀ ਆ ਗਈ ਹੈ ਜੀ ਵਿੱਚ ਰੱਖਣ ਦੀ। ਇਹਨੂੰ ਰੱਖਾਂਗੇ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖ ਕੇ ਫਿਰ ਸਲਫ ਵਗੈਰਾ ਮਾਰਾਂਗੇ। ਤੁਹਾਨੂੰ ਲੋ ਪਿਆਰੇ ਭਾਈਜਾਨ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇੰਜਨ ਰੱਖਣ ਦਾ ਟਾਈਮ ਆ ਗਿਆ ਵਿੱਚ। चल बोलो मोटे डालना वो नहीं क्या कुछ करना सीधा नहीं मैं तो आगे लो जाके बाहर आया थोड़ा कर आया था लो प्यारे भाई तू देख सकते हो कि पिछला फिता तकरीबन बाकी दी फिटिंग बड़ा कर दिया आके रेडी बाहर अंदर अब उधर चल आ गया सामने बाहर आ जाओ कहीं बैठ गया है मैं
फ्रंट लाइन पीछे जाएगा फ्रंट लाइन पीछे देखने से वाशो भाई क्या करना बूढ़े को उठा देते दोनों पास सही आप नहीं आ रही स्टेशन ਲੋ ਪਿਆਰੇ ਭਾਈਆਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਆਪਾਂ ਇਹ ਇਹਦੇ ਮੁਕੰਮਲ ਇੰਜਨ ਵਿੱਚ ਰੱਖ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਵਾ ਬਾਕੀ ਤੇ ਥੋੜੀ ਲੀਵਰ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਝ ਵਗੈਰਾ ਲਗਾਉਂਦੇ ਆ ਪਟੀਸ਼ਨ ਵਗੈਰਾ ਲਗਾਉਂਦੇ ਆ ਗੇਅਰ ਵਾਲੇ ਅਗਲੇ ਪਿਛਲੇ ਸਾਰੇ ਪਟੀਸ਼ਨ ਵਗੈਰਾ ਲਗਾ ਕੇ 에ਅਰ ਕਲੀਨਰ ਵਗੈਰਾ ਸਭ ਕੁਝ ਮੁਕੰਮਲ ਪੂਰਾ ਕੱਸ ਕੇ ਜਿਹਨੂੰ ਗੱਡੀ ਨੂੰ ਮਾਰਾਂਗੇ ਸਲਫ ਹੁਣ ਸਾਡੇ ਸਲਫ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰਨਾ ਕਿਉਂਕਿ ਫਿਟਿੰਗ ਦਾ ਤਰੀਕਾਕਾਰ ਉਹੀ ਹੈ ਜੀ ਆਪਣਾ ਜੋ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਖੋਲ੍ਹਿਆ ਸੀ ਤੇ ਪਟੀਸ਼ਨ ਵਗੈਰਾ ਲਗਾਵਾਂਗੇ ਅਗਲੇ ਗੇਅਰ ਵਾਲੇ ਪਟੀਸ਼ਨ ਲਗਾਵਾਂਗੇ ਉਤਲੀ ਇਹਦੀ ਬੈਟਰੀਆਂ ਵਗੈਰਾ ਬੈਟਰੀ ਰੱਖਾਂਗੇ अर्थ वगैरह लगावांगे वायरिंग वगैरह सब कुछ लगावांगे तो फिर इन्हों मारांगे सलफ मार के तुहानूं बाकी तरीकाकार सारा सलफ मार के दिखावांगे बाकी तुहानूं कि की सूरत हाल है इंशाअल्लाह बिल्कुल ओके दी आवाज़ हो जाएगी गड्डी कोई आवाज़ नहीं रहेगी विच ते बाकी इस सलफ का इंतज़ार करियो ये गड्डी के मालक का कमेंट का इंतज़ार करियो जी बहुत मेहरबानी शुक्रिया वीडियो देखने का बाकी साढ़े सलफ का इंतज़ार करो जी हाँ जी प्यारे भाईजान तुसीं देख सकते हो कि अलहमदुलिल्ला इधरों लीवर वगैरह सब कुछ लगा दिता वा बलैल वगैरह पा दिता वा आपां पानी पूरा करते पे रेਡੀਏਟਰ ਦੇ ਵਿੱਚ बैटरी वगैरह वायरिंग वगैरह सब कुछ मुकम्मल करने तो बाद अलहमदुलिल्ला हुण मारते हैं सलफ जी मारो जी सलफ कारपेटर जी माड़ा पाया उतों दी पेट्रोल देख सकते हो जी लो प्यारे भाईजान अलहमदुलिल्ला बिल्कुल ओके रेस दियो जी हुण गड्डी दी आवाज़ सुनो जी रेस दो मैं क्या सुनो गड्डी दी आवाज़ शुक्र अल्हम्दुलिल्लाह जी बिल्कुल ओके दी रिपोर्ट हो गई है बाकी इन्हें एयर फिल्टर वगैरह साफ़ करते हैं एयर क्लीनर वगैरह सब कुछ बाकी मुकम्मल करते हैं बाकी चैनल को लाइक कर दो कमेंट कर दो शेयर कर दो बहुत शुक्रिया अब्दुल रज़ाक मोटर वर्कशॉप कसवाल एंड ऑटो पार्ट्स।